प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे पैहलगाम च पर्यटकें कन्नै जे किश होआ, ओह् मनुक्खता ते भाईचारे पर हा इक हमला। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ, सिंदूर अभियान तैह्त आतंकवाद खलाफ भारत दी असरदार कार्रवाई च मेक इन इंडिया ने नभाई मुक्ख भूमिका। कृषि क्षेत्र च बदलाव लेई राष्ट्री सतह पर विकसित कृषि संकल्प अभियान पूरे मुल्खै च शुरू। ते जम्मू कश्मीर विधानसभा दे स्पीकर होरें सदन दी कार्रवाई लेई नौएं कमेटियें दा कीता गठन। नमस्कार, दूरदर्शन खबरें च तुंदा स्वागत। मैं आं नरेश शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पर्यटन गी विविधता गी मनाने दा इक समारोह दसदे होई आखेआ जे पैहलगाम च पर्यटकें कन्नै जे किश होआ, ओह् मनुक्खता ते भाईचारे पर हमला हा। पश्चिम बंगाल दी बागडोगरा थाह्रै पर लग्गे दे इक प्रोग्राम जेह्दा विशे हा Sikkim @50, Where Progress Meets Purpose and Nature Nurtures Growth गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ने सिंदूर अभियान राहें पैहलगाम हमले दे जवाब च आतंकवादियें गी बनकदा परता दित्ता ऐ। और उनके सरपरस्तों को साफ संदेश दिया है। उन्होंने हमारे बेटियों के माथे से सिंदूर पोंछकर उनका जीना हराम कर दिया। हमने आतंकियों को ऑपरेशन सिंदूर से करारा जवाब दिया है। साथियों, आतंकी अड्डे तबाह होने से बौखलाकर पाकिस्तान ने हमारे नागरिकों और सैनिकों पर हमले की कोशिश की, लेकिन उसमें भी पाकिस्तान की पोल ही खुल गई और हमने उनके कई एयरबेस को तबाह करके दिखा दिया कि भारत कब क्या कर सकता है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे राष्ट्र दी सुरक्षा च मेक इन इंडिया इक जरूरी हिस्सा ऐ ते इन्नै सिंदूर अभियान तैह्त आतंकवाद खलाफ असरदार कार्रवाई च मुक्ख भूमिका नभाई ऐ। नमीं दिल्ली च भारतीय उद्योग परिसंघ दे सालाना कारोबारी सम्मेलन गी संबोधित करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे भारत ने आतंकवाद खलाफ अपनी रणनीति ते कार्रवाई गी नमें सिरेआ त्यार कीता ऐ ते नमें रूप च व्याख्यत कीता ऐ। उ'नें आखेआ जे मकबूजा कश्मीर च रौह्ने आह्ले लोक भारत दे अपने न ते ओह् दिन बी औग जदूं ओह् पक्के तौरा पर मुक्ख धारा च शामल होई जाङन। उ'नें एह् गल्ल स्पष्ट कीती जे हून जदूं कदें बी पाकिस्तान कन्नै गल्लबात होग तां ओह् आतंकवाद ते मकबूजा कश्मीर दे मामले पर होग। स्वाभिमान, आत्मा की आवाज और स्वेच्छा से भारत की मुख्य धारा में कभी न कभी जरूर वापस लौटेंगे। भारत हमेशा ही दिलों को जोड़ने की बात करता है और हमें विश्वास है कि प्रेम, एकता और सत्य के मार्ग पर चलकर वह दिन दूर नहीं जब हमारा ही अंग पीओके स्वयं लौटकर कहेगा, मैं भारत हूं, भारत ही हूं, मैं वापस आऊंगा और वापस आया हूं। पीओके की भारत से एकजुटता इस देश की सांस्कृतिक, सामाजिक और आर्थिक समृद्धि पर निर्भर करती है। श्री राजनाथ सिंह होरें पाकिस्तान थमां पैदा होने आह्ले आतंकवाद खलाफ फैसलाकुन कार्रवाई दा श्रेय भारत दी स्वदेशी सुरक्षा बवस्था गी दित्ता। उ'नें उन्नत किस्म दे दरम्याने दर्जे दे लड़ाकू हवाई ज्हाज मॉडल दा जिक्र करदे होई आखेआ जे पंजमीं पीढ़ी दे लड़ाकू हवाई ज्हाज बनाने लेई एह् निजी ते सार्वजनिक क्षेत्रै दे सैह्योग लेई पुट्टी गेदी इक दलेरी आह्ली गैं ऐ। ठिकानों को और उसके बाद दुश्मन के सैन्य अड्डों, एयर बेसेस को तबाह किया। वैसे साथियों, करने को हम कुछ और भी कर सकते थे। परंतु शक्ति के साथ संयम भी चाहिए। शक्ति और संयम, इन दोनों का समन्वय का हमने दुनिया के सामने एक शानदार उदाहरण पेश किया है। भारतीय वायुसेना दे प्रमुख एयर चीफ मार्शल अमरप्रीत सिंह होरें जोर देइयै आखेआ जे भारत दे युद्ध भंडार च नमीं टैक्नोलाजी गी शामल कीता जा करदा ऐ, कीजे युद्ध दे व्यवहार च हून पूरी चाल्ली बदलाव आवा करदा ऐ। नमीं दिल्ली च अज्ज भारतीय उद्योग परिसंघ दे सम्मेलन गी संबोधित करदे होई वायुसेना प्रमुख होरें आखेआ जे सिंदूर अभियान ने स्पष्ट करी दित्ता ऐ जे भारत केह्ड़ी बक्खी जा करदा ऐ ते उसी भविक्ख च किस चीज दी जरूरत ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे उन्नत किस्म दे दरम्याने दर्जे आह्ले लड़ाकू हवाई ज्हाज दा निर्माण इक बड़ी बड्डी गैं ऐ ते एह् मुल्खै लेई भविक्ख च होने आह्ली बड्डियें कार्रवाइयें दी बत्त पद्धरी करग। And Op Sindoor has again given us clear idea of where we are headed and what we need in future. So, a lot of, you know, work needs to be done in realigning our own thought processes also, which is already going on. And I'm sure since we have been able to come up to the challenge till now, in future also we will be able to deliver the goods as a nation, and we will be able to achieve our objectives. आतंकवाद गी खत्म करने बारै पाकिस्तान दे संकल्प ते नजरिये गी दुनिया दे सामनै रक्खने लेई सरकार दी तरफा भेजे गेदे सत्त सर्वदलीय प्रतिनिधिमंडल बक्ख-बक्ख मुल्खें च भारत दे दृष्टिकोण गी उंदे सामनै रक्खा करदे न। भाजपा सांसद रविशंकर प्रसाद हुंदी अगुवाई आह्ले इक सर्वदलीय प्रतिनिधिमंडल ने रोम च संसद दे विदेश मामले ते रक्षा कमेटी दी अध्यक्ष स्टेफानिया क्रेक्सी हुंदे कन्नै मलाटी कीती। इस मौके दल दे सदस्य ते साबका केंद्री मंत्री एम जे अकबर होरें आतंकवाद दा समर्थन देने लेई पाकिस्तान दी नुक्ताचीनी कीती ते आखेआ जे ओह् अपने वजूद गी बचाने लेई 1947 थमां आतंकवाद गी समर्थन दिंदा आवा करदा ऐ। इक होर प्रतिनिधिमंडल, जेह्दी अगुवाई कांग्रेस सांसद शशि थरूर होर करा करदे न, ने पनामा च उत्थूं दे बड्डे नेताएं कन्नै गल्लबात कीती। पनामा दे नेताएं आतंकवाद खलाफ भारत दी लड़ाई दा समर्थन कीता। भारत च रूस दे राजदूत डेनिस एलिपोव होरें 22 अप्रैल दे पहलगाम आतंकी हमले लेई जिम्मेदार दोशियें दी पंछान करने, उंदा पता लाने ते उनेंगी सजा देने च नमीं दिल्ली दी बड़ेआई करदे होई उनें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई दी सराहना बी कीती ऐ। उनें एह् गल्ल बी जोर देइयै आखी जे भारत ते रूस दवै जने दुनिया दी बहुद्रव्य व्यवस्था कन्नै जुड़े दे न। क्रेमलिन होरें इस गल्ला दी पुश्टी कीती जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे साद्दे पर रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होर इस ब'रै भारत दी यात्रा पर आई सकदे न। इस दौरे दी योजना दौनें मुल्खें दे नेताएं बश्कार सालाना बैठकां लोआए जाने दी प्रतिबद्धता दे तैह्त त्यार कीती जा करदी ऐ। इस म्हीने दे शुरू च पुतिन होरें प्रधानमंत्री हुंदे कन्नै गल्ल करियै 22 अप्रैल दे पहलगाम आतंकी हमले दी सख्त निंदेआ कीती ते आतंकवाद खलाफ जारी भारत दी लड़ाई गी पूरा समर्थन देने दी पेशकश कीती। Also stating that we expect that the culprits are identified, tracked and punished. विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अंतर्राष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांति रक्षक दिवस पर संयुक्त राष्ट्र दे शांति अभियानें दौरान कम्म करने आह्ले मर्दें ते महिलाएं दे बलिदान ते बहादुरी दी सराहना कीती। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च डाक्टर जयशंकर होरें विश्व सतह पर शांति ते सुरक्षा गी बनाई रक्खने च संयुक्त राष्ट्र शांति रक्षकें दे समर्पण ते सहयोग दी बी सराहना कीती। जम्मू दे सैलसफा मैह्कमे आसेआ जम्मू प्रांता च सशस्त्र सेनाएं ते नागरिकें कन्नै इकजुटता दस्सने ते पूरे क्षेत्रै च सैलसफा गतिविधियें गी प्रेरित करियै परतियै ब्हाल करने तैह्त नमें जतन शुरू कीते गेदे न। इंदे तैह्त बालीवुड दी मशहूर अभिनेत्री हुमा कुरैशी होर जम्मू पुज्जियां, जित्थै उ'नें शांति, दृढ़ता ते नमीं उम्मीदें लेई अपना समर्थन दित्ता। इस दौरान उ'नें जम्मू ते कटड़ा होटल एंड रेस्टोरेंट एसोसिएशनें ते सरबंधत लोकें कन्नै गल्लबात कीती। इस्सै दौरान हुमा कुरैशी होरें पाकिस्तानी गोलाबारी कारण मारे गेदे राजौरी दे एडिशनल जिला विकास कमिशनर राजकुमार थापा हुंदे घर जाइयै परिवार आह्लें कन्नै संवेदना प्रकट कीती। मगरा संझां सुचेतगढ़ च भारत पाकिस्तान बन्ने पर इक सांस्कृतिक प्रोग्राम दा आयोजन कीता गेआ, जेह्ड़ा राष्ट्री एकता ते गर्व दा प्रतीक हा। इस मौके पर बोलदे होई अभिनेत्री होरें प्रण पाया जे ओह् होर मते कलाकारें ते मन्नी परमन्नी दी हस्तियें गी केंद्र शासित प्रदेश दा दौरा लाने ते इत्थूं दे शैल सनाह्कड़े नज़ारे, संस्कृति ते परौह्नचारी दे दर्शन करन। राष्ट्री सतह पर शुरू होए दे विकसित कृषि संकल्प अभियान तैह्त उधमपुर जिले च बी नेकां थाह्रें जागरूकता कार्यक्रम आयोजित कीते गे। जिले दी बक्ख-बक्ख तसीलें ते उप जिला मुक्ख दफ्तरें दे अलावा होर बी ग्राएं ते पंचैत हलकें च विकसित कृषि संकल्प अभियान दी शुरुआत कीती गेई। एह्दे तैह्त करसानें गी जागरूक बनाने आह्ले नेकां कार्यक्रमें दा आयोजन कीता जा करदा ऐ। अब जानते हैं कि जहाँ पर जो है कृषि विकसित संकल्प अभियान पूरे इंडिया में स्टार्ट हुआ, इसमें हमारे मोदी साहब का विजन था कि जो 2047 तक जो है हमारी इकोनॉमी को जो है विकसित किया जाए, डेवलप किया जाए। तो उसके साथ ही उन्होंने एग्रीकल्चर एलाइड सेक्टर में जो है फार्मर्स की अवेयरनेस रखी है, उनको जो है नई नई जो इनोवेशन हो रही है एग्रीकल्चर में, तो उसमें एग्रीकल्चर अलाइड सेक्टर में अपने जो कृषि विज्ञान केंद्र के साइंटिस्ट जो कि नई नई वैरायटी रिलीज करते हैं, वो भी फार्मर्स को गाइड करेंगे। जो अलाइड सेक्टर की स्कीमें हैं, हमारी स्कीमें हम फार्मर्स तक पहुंचाएंगे। 29 मई से 15 जून तक इसको कवर करेंगे। गवर्नमेंट मेडिकल कालेज डोडा दे कल चानचक्क दौरे दौरान मकामी विधायक मेहराज मलिक हुंदे आसेआ कथित तौर पर डाक्टरें ते मेडिकल अमले कन्नै माड़ा व्यवहार करने ते धमकियां देने दे विरोध च कालेज दे डाक्टर ते नीम डाक्टरी अमला अनमित्थे समें लेई हड़ताल पर चली गे न। दस्सेआ गेआ जे विधायक होरें कथित तौर पर डाक्टरें दी गैर हाजरी ते डाक्टरें दी तरफा लाए गेदे लिबास पर नाराजगी प्रकट करदे होई कथित तौर पर अभद्र व्यवहार कीता, जेह्दे परते च एह् हड़ताल कीती गेई। इस हड़ताल कारण अस्पताल दी ओपीडी बंद करी दित्ती गेदी ऐ ते गैर आपदा आह्ली सभनें सेवाएं गी बी रोकी दित्ता गेदा ऐ। इस कारण मरीजें गी बड़ी मती परेशानी दा सामना करना पवा करदा ऐ। अस्पताल च छड़ा आपात सेवा गै हासल करोआइयां जा करदियां न। जीएमसी डोडा दे प्रिंसिपल होरें आखेआ जे अस ओपीडी बंद नेईं करना चांह्दे। उ'नें आखेआ जे डाक्टर बड़े समर्पित न, पर असेंगी इस घटना कन्नै दुख पुज्जेआ ऐ। तो उसके रिस्पॉन्स में उन्होंने कुछ देर के लिए ओपीडी सर्विस सस्पेंड करी है और उनकी ग्रीवेंसेस हमने सुन ली हैं। मुझे बुलाया गया इसलिए कि जब तक आपकी हमसे बात ना हो जाए, हम ओपीडी स्टार्ट नहीं करेंगे। उन्होंने रिटन में दे दी है और राइट क्वार्टर्स तक मैं पहुंचा दूंगा, जो मेरी ड्यूटी बनती है। उनके बारे में काफ़ी डिफेमेटरी वर्ड्स बहुत दिन से बोले जा रहे हैं और थ्रेटनिंग लैंग्वेज भी यूज़ की जा रही है कि मैं घसीट के बाहर निकाले जाएंगे, और भी कुछ अपशब्द भी बोले गए हैं। कुछ वीडियोज़ में ऐसा आया है। They are feeling hurt. Jammu Kashmir विधानसभा दे स्पीकर होरें सदन दी कार्रवाई चलाने सरबंधी प्रक्रिया दे नियम कायदे तैह्त बक्ख-बक्ख मामलें पर गौर करने लेई सदन दी नौएं कमेटियें दा गठन कीता ऐ। इंदे च त्रै कमेटियां वित्त मामलें कन्नै सरबंधत न। सत्ताधारी पार्टी नेशनल कांफ्रेंस ते एह्दे सहयोगी संगठनें दे विधायक छे कमेटियें दी अगुवाई करङन, जेल्लै के बाकी दी त्र'ऊं कमेटियें दी अध्यक्षता विरोधी सदस्यें दी तरफा कीती जाग। सत्ताधारी गठबंधन चा नेशनल कांफ्रेंस दे विधायक च'ऊं कमेटियें दे चेयरपर्सन नियुक्त कीते गे न, जेल्लै के कांग्रेस ते सीपीआईएम दा इक-इक विधायक इक-इक कमेटी दा चेयरपर्सन नियुक्त कीता गेआ ऐ। विरोधी धड़े चा भाजपा दे विधायक द'ऊं कमेटियें दे ते पीपल्स कांफ्रेंस दा विधायक इक कमेटी दा चेयरपर्सन होग। भद्रवाह च लैवेंडर मिशन तैह्त इस ब'रै लैवेंडर दी खरी मती पैदावार होने कन्नै करसान बड़े खुश न। अगले म्हीने दी पैह्ली तरीक थमां लोआए जा करदे लैवेंडर महोत्सव लेई भद्रवाह दे हुड ते टिपरी पंचैत हलके दे करसान केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदा उ'नें आभार प्रकट कीता ऐ। उ'नें आखेआ जे उत्सव भद्रवाह दी बैंगनी क्रांति गी अंतर्राष्ट्री सतह पर पंछान हासल करोआग, जेह्दे कन्नै इस क्षेत्रै च लैवेंडर फुल्लें दी काश्त गी होर बढ़ावा हासल होग। द'ऊं ध्याड़ें दे इस उत्सव दा आयोजन सीएसआईआर आईआईआईएम जम्मू दी तरफा 1 जून थमां कीता जा करदा ऐ। 2 जून को इसमें हम thanks करते हैं डॉक्टर जितेंद्र सिंह का, जिनने इसको ऑर्गेनाइज कराया और ये फेस्टिवल यहाँ पे रखा। और इसमें सबसे बड़ी बात, बाहर से इंटरनेशनल कंपनीज आ रही हैं, जापान से वर्चुअल मोड से हमारे साथ जुड़ रही हैं, किसानों से जुड़ रही है डायरेक्ट। तो इससे हमें उम्मीद है कि इंटरनेशनल मार्केट में पहले हमारा काफ़ी सपोर्ट हुआ और इस फेस्टिवल से और ज़्यादा बूस्ट मिलेगा। बैंगनी फूलों की खिलती सुंदरता से भरी पहाड़ियों और तंत्रिकाओं को सुकून देने वाली महक जहां बम्पर फसल के संकेत दे रही है, वहीं 1 जून से शुरू हो रहे लैवेंडर महोत्सव के तीसरे संस्करण इन्हीं ढलानों से जन्मी बैंगनी क्रांति को वैश्विक सतह पर और पहचान देगी। दूरदर्शन समाचार के लिए मरमत के हुद गांव से ताहिर नदीम खान यूसुफजई। जगत गुरु भगवान गोपीनाथ जी दा सालाना महायज्ञ आयोजन मुल्ख भरै च कीता गेआ। परसूं यानी 27 मई गी संझां 7:30 बजे शुरू होए दे इस महायज्ञ दा सरिस्ता उदयवाला बोड़ी जम्मू स्थित भगवान गोपीनाथ आश्रम च बी कीता गेआ। जंदे कल यानी 28 मई गी दपैह्‌री 1 बजे इस यज्ञ दी पूर्ण आहुति दित्ती गेई, जेह्दे मगरा प्रसाद तकसीम कीता गेआ। बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु इस धार्मिक कार्यक्रम च शामल होए। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।